सर, लइका ला लेटरिन उल्टी होत रहिस हे। हाँ। तोर कहे अनुसार हाथ धो करके साफ बर्तन में ओआरएस घोले रहे 1 लीटर पानी में, बने से। पर सर, मोर लइका तो छोटे हे, गिलास में कैसे पिलाऊं? अरे भाई, गिलास में नहीं पिला सकस, छोटे लइका है, तो कटोरी चम्मच में पिया। सर, कतना चम्मच पिलाना है? 100 बार, 100 बार। कहे के मतलब, लइका ला एक बार नहीं, 100 बार पियाओ, चम्मच चम्मच पिलाओ, सिप सिप करके पिलाओ। लइका ला हाइड्रेट रखना है, पानी के कमी नहीं होने देना है, जतका पी सके ओतका पिलाओ। अगर वो एक कटोरी पी जात हे, ओकर बाद लेटरिन उल्टी फेर होवत हे, तो डबल अउ एक बार पिलाओ एक कटोरी। ऐसे कहे जाथे, 75 ml पर केजी पिलाना है। कुल मिला के लइका ला हाइड्रेट रखना है, पानी के कमी नहीं होने देना है। तो चम्मच चम्मच करके भी, सिप सिप करके पिलाओ, जतका पी सके ओतका पिलाओ, एक बार नहीं, 100 बार पिलाओ। और कुछ पूछना है? सर, कछु और में मिला के देना है का? जैसे बोर्नविटा हो गे, सेरेलेक हो गे, या नींबू पानी, या सीधा दे दूं? सीधा देबो देबो, सीधा देबो, सीधा देबो देबो, सीधा देबो। ओआरएस जो है, जीवन रक्षक घोल हरे, ओमा अउ कुछ मिलाए के जरूरत नहीं हरे। ओआरएस एक कंप्लीट सॉल्यूशन हरे, लेटरिन उल्टी होथे तो डिहाइड्रेशन बर, तो सीधा दे दो, ठीक है? धन्यवाद।